एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। जम्मू कश्मीर सरकार ने सब इंस्पैक्टर दी भर्थी लेई इच्छुक मेदवारें गी इक्कै बारी उमर दी हद्द च छूट दित्ती ऐ। सब इंस्पैक्टरें दियें असामियें गी 800 थमां बधाइयै 1200 करी दित्ता गेआ ऐ। राजस्व विभाग दे कमिशनर सैक्रेटरी होरें एसडीएम जम्मू नार्थ दे दफ्तर च लोआए गेदे राजस्व सेवाएं सरबंधी जागरूकता कैंप दा निरीक्षण कीता। इस सेवा राहें आम लोक राजस्व रिकार्ड गी दिक्खी ते डाउनलोड करी सकङन। दिल्ली इलाकाई सुरक्षा वार्ता च शिरकत करा करदे सभनें मुल्खें आखेआ ऐ जे अफगानिस्तान दी धरता दा इस्तेमाल आतंकवादी कार्रवाइयें, आतंकवादियें गी आसरमे देने जां आतंकवादी गतिविधियें लेई रपेआ पैसा उपलब्ध करोआने आस्तै नेईं कीता जाना लोड़चदा ऐ। केंद्री मंत्रिमंडल ने सांसद मुकामी इलाका विकास योजना गी अज्ज परतियै शुरू करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। खबरें दी तफसील शा पैह्ले इक सनेहा। भारत ने कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 100 करोड़ टीके लाने दी म्हत्तवपूर्ण पड़ांऽ पार करी लैती ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकन बनाने आह्ले सभनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सोहगा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोताएं गी, जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदाद बी करन। त्यहारें आह्ली रुतै दौरान मेहरबानी करियै इ'नें त्र'ऊं सखल्लें उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लैने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 2397 8046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। जम्मू कश्मीर सरकार नै सब इंस्पैक्टरें दियें असामियें आस्तै आवेदन पत्र देने आह्ले मेदवारें लेई छड़ा इक्कै बारी उमर दी हद्द च छूट देने ते सब इंस्पैक्टरें दियें असामियें दी गिनतरी 800 कोला बधाइयै 1200 तगर करने दी अज्ज घोशणा कीती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे दफ्तर शा इक ट्वीट राहें एह् घोशणा सांझी कीती गेई। बक्ख-बक्ख डेलीगेशनें पासेआ पुट्टी गेदी इस मंग गी ध्याना च रखदे होई जम्मू कश्मीर सरकार नै जम्मू कश्मीर पुलस च सब इंस्पैक्टरें दियें असामियें आस्तै आवेदन करा'रदे मेदवारें दी उमर दी हद्द गी 28 ब'रें शा बधाइयै 30 ब'रें तगर करने ते असामियें दी गिनतरी 800 कोला बधाइयै 1200 तगर करने दा फैसला लैता ऐ। राजस्व विभाग दे कमिशनर सैक्रेटरी विजय कुमार बिधूरी होरें अज्ज एसडीएम जम्मू नार्थ दे दफ्तरै च लोआए गेदे राजस्व सेवाएं सरबंधी कैंप दा निरीक्षण कीता। 'आपकी जमीन आपकी निगरानी' आह्ले शीर्षक कन्नै लोआया गेदा एह् कैंप जम्मू कश्मीर सरकार दी इक खास पैह्लकदमी ऐ। कैंप दौरान आम लोकें गी ओकड़े आनलाइन पोर्टल बारै जानकारी दित्ती गेई, जेह्दे राहें हर कोई राजस्व सरबंधी किश रिकार्डें गी दिक्खी ते डाउनलोड करी सकोग। इस मौके कमिशनर सैक्रेटरी होरें आम लोकें कन्नै गल्लबात करदे होई आनलाइन पोर्टल दे किश बुनियादी पैह्लुएं गी समझने च उंदी मदाद कीती। उनें दस्सेआ जे इस माध्यम कन्नै लोक बिजन पंजीकरण करोआए दे गै जमाबंदियें, गिरदौरियें ते होर दूए सरबंधत दस्तावेजें तगर पुज्ज हासल करी सकङन। उनें आम लोकें ते सरबंधत अधिकारियें गी गुजारिश कीती जे ओह् इस डिजिटल सेवा बारै होर मती जागरूकता पैदा करन। इस पोर्टल दा पता ऐ www.landrecords.jk.gov.in। राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें आखेआ जे भारत अफगानिस्तान च होआ करदी गतिविधियें गी बड़े गौर कन्नै दिक्खा करदा ऐ। दिल्ली इलाकाई सुरक्षा वार्ता दौरान अपने संबोधन च डोभाल होरें आखेआ जे एह् शिरकत करै करदे सब्भनें मुल्खें बश्कार सलाह सूत्र करने दा स्हेई समें ऐ। अफगानिस्तान गी लेइयै आयोजित कीती गेदी दिल्ली इलाकाई सुरक्षा वार्ता दी मेजबानी भारत आसेआ कीती गेई ऐ ते एह्दे च ईरान, कजाकिस्तान, किर्गिज गणराज्य, रूस, तजिकिस्तान, तुर्कमेनिस्तान ते उज़बेकिस्तान पासेआ शिरकत कीती गेई। नेहा पैह्ली बारी होआ करदा ऐ जिसलै अफगानिस्तान दे गै गवांडी मुल्खें गै नेईं, सगुआं मध्य एशिया दे सब्भनें मुल्खें इस किस्मै दी गल्लबात च शिरकत कीती होऐ। इस दौरान सब्भनें मुल्खें इस गल्लै पर जोर पाया जे अफगानिस्तान दी धरतै दा इस्तेमाल आतंकवादी कार्रवाइयें, आतंकवादियें गी आसरमे देने जां आतंकवादी गतिविधियें लेई रपेआ पैसा उपलब्ध करोआने आस्तै नेईं कीता जाना लोड़चदा ऐ। बैठक दौरान हर चाल्ली दे आतंकवाद दी सख्त निंदेआ कीती गेई ते सब्भनें मुल्खें किट्ठे रलियै आतंकवाद दा मुकाबला करने दा निश्चा पक्का कीता, तां जे इस गल्लै गी यकीनी बनाया जाई सकै जे अफगानिस्तान कदें बी कुल संसारी सतह पर आतंकवाद आस्तै सुरक्षित पनाहगाह नेईं बनै। बैठक दौरान सब्भनें मुल्खें खित्ते च कट्टरवाद, अत्तवाद, अलगाववाद ते नशे दी तस्करी खलाफ आपूं च सैह्योग करने दा बी आह्वान कीता। मुल्ख भरै च चलाए जा करदे टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 109 करोड़ 63 लक्ख शा मते कोविड रोधी टीके लाए जाई चुके दे न। सेह्त मंत्रालय नै दस्सेआ जे छड़े पिछले 24 घैंटें दे गै दरान 52,69,000 शा मते टीके लाए गे न। उआं पिछले 24 घैंटें दे दरान गै मुल्ख भरै थमां कोविड दे 11,466 नमें मामले बी सामने आए न। देसै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर ऐल्लै 98.55 फीसद ऐ, जेह्ड़ी पिछले ब'रे मार्च म्हीने दे बाद थमां अजें तगर दी सब्भनें शा मती ऐ। केंद्री सेह्त मंत्रालय नै सेह्त सरबंधी रिकार्डें दे डिजिटीकरण आस्तै आयुष्मान भारत डिजिटल मिशन तैह्त सब्भनें मैडिकल सुविधाएं ते सब्भनें डाक्टरें दे डिजिटल पंजीकरण दी प्रक्रिया शुरू कीती ऐ। इस पैह्लकदमी तैह्त सब्भनें सरकारी अस्पतालें गी सलाह् दित्ती गेई ऐ जे ओह् अस्पताल सूचना प्रबंधन प्रणाली आह्ला साफ्टवेयर हासल करी लैन। इस मिशन तैह्त हर भारतवासी गी इक विशिष्ट सेह्त पंछान पत्र दित्ता जाग, जेह्ड़ा इक सेह्त खाते दे तौरा पर बी कम्म करोग ते एह्दे कन्नै सेह्त सरबंधी निजी रिकार्डें गी जोड़ेआ जाई सकोग। आयुष्मान भारत डिजिटल मिशन डिजिटल सेह्त बवस्था दे अंदर अंतर संचालन कायम करोग ते एह्दी भूमिका अदायगियें सरबंधी यूपीआई प्रणाली आह्ला लेखा होग, जिन्नै अदायगियें दे कम्मै च क्रांति आह्नने आह्ला कम्म कीते दा ऐ। एह्दे कन्नै आम बसनीकें गी छड़ा इक क्लिक दे राहें गै सेह्त दिक्खभाल सरबंधी सुविधाएं तगर पुज्ज हासल होई सकोग। अज्ज विश्व विज्ञान दिवस मनाया जा करदा ऐ। इस ब'रे इस ध्याड़े दा विशे सार ऐ जलवायु आस्तै त्यार समुदायें दा निर्माण। एह्दा मकसद किश म्हत्तवपूर्ण साइंसी पैह्लुएं गी उजागर करना ते विज्ञान, टेक्नोलाजी ते नमियें काड्डें पासेआ अज्जै दे समाज अग्गें पेश बड्डी वैश्विक चुनौतियें आस्तै मुमकिन हल उपलब्ध करोआंदे होई समाज ते विज्ञान गी इक दूए दे नेड़े आह्नना ऐ। एह् ध्याड़ा साढ़ी रोजमर्रा दी जिंदगी च विज्ञान दे म्हत्तव ते सार्थकता पर बी लोऽ पांदा ऐ। विश्व विज्ञान दिवस दा मकसद इस गल्लै गी यकीनी बनाना ऐ जे बसनीकें गी विज्ञान दे खेतर च होआ करदे नमें जतनें बारै जानकार बनाया जा। एह् ध्याड़ा धरतै बारै साढ़ी समझ गी होर व्यापक बनाने च साइंसदानें दी भूमिका गी बी उजागर करदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा, पर पैह्ले एह् सनेहा। Department of Social Welfare presents छोड़ ना यार। हेलो फ्रेंड्स, आज मैं आपको अपने बारे में बताना चाहता हूँ। मैं एक ड्रग एडिक्ट पर्सन था। मैंने कॉलेज में ड्रग्स लेना शुरू कर दिया था। करीबन 5-6 साल तक मैं नहीं जानता था इसका मेरे साथ साथ मेरी फैमिली पर कितना बुरा असर होगा। फिजिकली, फाइनेंशियली सब खत्म हो रहा था और तो और मैं सबसे कट हो रहा था। पेरेंट्स को भी मेरी वजह से सोसाइटी का सामना करने में बहुत शर्म आती थी। मेरा और मेरे पेरेंट्स के बीच में बहुत सी लड़ाइयाँ होनी शुरू हो गई थी, जिस कारण मैं फैमिली से दूर होने लग गया था। नशे में मैं इतना पागल हो गया था, मुझे जो कुछ नहीं करना था मैं वो सब कुछ करता गया। मुझे खुद पर शर्म आने लग गई। फिर मुझे एक एनजीओ के बारे में बताया गया। मैं वहाँ पर गया। वहाँ जाते ही मुझे नशे के बिना ज़िंदगी जीने का पता चला, जिस वजह से आज मैं एक साल से रिकवरी में चल रहा हूँ। रिकवरी तो मेरी हो रही है, पर मुझे एक बात का बहुत अफसोस है कि मैं अपनी पढ़ाई से छूट चुका हूँ। ड्रग्स बहुत बड़ी बीमारी है। ये घर बार तबाह कर देती है। इसीलिए ड्रग्स को कहिए ना, लाइफ को कहिए हाँ। Department of Social Welfare, J&K द्वारा जनहित में जारी। केंद्री मंत्रिमंडल ने सांसद मुकामी इलाका विकास योजना गी अज्ज परतियै शुरू करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। इस योजना गी कोविड महामारी दे मद्देनजर बंद कीता गेआ हा। इस बारै अज्ज नमीं दिल्ली च मीडिया गी जानकारी दिंदे होई सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ जे मजूदा माली ब'रे दी बकाया रौंह्दी अवधि लेई हर इक संसद सदस्य गी इक किश्त च 2-2 करोड़ रपेऽ जारी कीते जाङन। एह्दे मगरा अगले माली ब'रे थमां लेइयै 2025-2026 ब'रे तगर हर इक संसद सदस्य गी 2.5-2.5 करोड़ रपेऽ दियें दो किश्तें च कुल 5-5 करोड़ रपेऽ हर ब'रे जारी कीते जाङन। श्री ठाकुर होरें गलाया जे मुल्ख दी अर्थव्यवस्था परतियै पटरी पर औने दे मद्देनजर एह् फैसला लैता गेआ ऐ। राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदे पासेआ पद्म श्री पुरस्कार कन्नै सम्मानित कीते गेदे मन्ने परमन्ने दे लखारी प्रोफेसर शिव दत्त निर्मोही होरें अपना पुरस्कार जम्मू कश्मीर दे लोकें गी समर्पित करदे होई आखेआ ऐ जे उ'नेंगी खुशी ऐ जे उंदे कम्मै गी राश्ट्री स्तर उप्पर पंछान हासल होई ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे एह्दे कन्नै डुग्गर प्रदेश दी कला, संस्कृति ते विरसे गी होर अग्गें पुज्जने च मदद हासल होग। आकाशवाणी खबरें कन्नै गल्ल करदे होई उ'नें गलाया। जिसलै में पुरस्कार लैने गी राष्ट्रपति हुंदे कोल गेआ ते उ'नें मिगी निर्मोही जी करियै संबोधित कीता। उ'नें आखेआ, "निर्मोही जी, अ'ऊं थुआढ़ी कताबें कोला बड़ा प्रभावित होए दा आं।" प्रधानमंत्री ने मेरे पासै दिक्खेआ ते मिगी दिक्खियै आखन लगे, "आप जम्मू कश्मीर के भी जहाँ पहुँच गए हैं ना, सकुशल हैं।" ते फ्ही में प्रधानमंत्री हुंदे ने गल्ल कीती। मिगी एह् लग्गा दा हा कि उं'दे दिल दमाग दे च जम्मू दी एह् विकास प्रक्रिया ऐ, ओह् हर बेल्लै रौंह्दी ऐ ते जम्मू दा चहुमुखी विकास करना चांह्दे न। रामबन जिले च अज्ज डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें Digital India Land Record Modernisation Programme तैह्त समूलचे जिले च Information, Education and Communication, IEC मुहिम आपकी जमीन आपकी निगरानी दी शुरुआत करोआई। इस बारै होर मती जानकारी दिंदे होई डीसी होरें साढ़े संवाददाता गी दस्सेआ। ये कैंपेन 10 नवंबर से लेकर 31 दिसंबर तक जारी रहे। इसमें हम लोगों को रेवेन्यू डिपार्टमेंट की जो ये फ्लैगशिप स्कीम्स हैं, जैसे आपकी ज़मीन आपकी निगरानी, अल्पिन, Unique Land Parcel Identification Number, स्वामित्व और जो बाकी हमारे डिजिटाइजेशन के प्रोग्राम्स हैं, उनके बारे में हम लोगों को आगाह करेंगे और उनको बताएंगे कि वो अपने लैंड रिकॉर्ड्स को कैसे कंपाइल कर सकते हैं, कैसे सर्च कर सकते हैं। पुंछ जिले दे करसान इस ब'रे सरकार आसेआ समें उप्पर मिली दी मदद करी बड़े मते खुश न। सरकार आसेआ मिले दे सैह्योग करी फसल दी पैदावार च इजाफा होआ ऐ। सरकार आसेआ बक्ख-बक्ख स्कीमां पेश कीतियां गेइयां न, जिंदी मदद कन्नै करसानें गी कृषि क्षेत्र च बड़ा मता फायदा पुज्जेआ ऐ। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई इक करसान भ्राऽ ने गलाया। सरकार की तरफ से हम पहले जो काम करते थे बैलों से, बैलों से काम करते थे, हमें 3-3, 4-4 दिन, 5-5 दिन लग जाते थे, रात को इधर ही रहना पड़ता था। मतलब बहुत ज़्यादा दिक्कत मुसीबतें आती थी हमें। अब सहूलत हो गई है कि जो ट्रैक्टर है, वजह से हमें बहुत ज़्यादा सहूलत हुई है। उसकी वजह से हम एक ही दिन में जो है वो अपना निपटा लेते हैं पूरा काम। दूसरा नंबर, हम यहाँ बॉर्डर पे रहते हैं, बॉर्डर जो इस वक्त सीज़ फायर हुआ है, उसकी वजह से हमें बहुत ज़्यादा जो है फ़ायदा हुआ है कि रात को भी काम कर सकते हैं, दिन को भी काम कर सकते हैं। कठुआ जिले दे डाबी इलाके दे बसनीकें डाबी थमां बाबा गोरन तगर दी सिड़कै दे निर्माण दी चिरकी मंग पूरी होई जाने पर सरकार दा धन्नवाद कीता ऐ। डीडीसी मैंबर रिमी चाड़क होरें 40 लक्ख रपेऽ दी अंदाजन लागत कन्नै इस सिड़कै पर लुक्क पाने दे कम्मा गी शुरू करोआया। इस बारै साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई इक मुकामी बसनीक ने आखेआ। जनाब, एह् साढ़ी डिमांड कोई 10-12 साल दी ही कि एह् रोड जेह्ड़ा बिल्कुल कंप्लीट बनना चाहिदा, लेकिन अज्ज तक थोह्ड़ा-थोह्ड़ा ते होंदा रेहा कम्म, कंप्लीट निं बनी सकेआ। जिसलै साढ़ी एह् इलैक्शन आई डीडीसी दी, तां असें मैडम होरें, साढ़ियां रिमी चाड़क होर बीजेपी दियां हां, असें इं'दे अग्गें इ'यै डिमांड कीती कि साढ़ा एह् सारें कोला पैह्लें कम्म होना चाहिदा। असेंगी बड़ी खुशी ऐ कि बीजेपी ने जेह्ड़े कम्म करा दी ऐ, अग्गें बी होर बी होङन, लोकें दियां डिमांडां बथ्हेरियां न। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।